खुशखबरी PST एंड JST जे कैंडिडेट्स जे लाइ खुशखबरी। दोस्तों हाणे इंतज़ार जूं घड़ियूं ख़त्म थी चुकियूं आहिनि। IBS अखर सिंध गवर्नमेंट अॼु 8/11/2021 शाम जो 5 वॻे रिज़ल्ट्स अनाउंस करे चुको आहे, यानी फाइनल रिज़ल्ट जेका PDF में मोकिले छॾी आहे। जिन दोस्तनि जूं 50 खां अबव जेके मार्कूं आहिनि उहो हींअर ई पंहिंजे पोर्टल ते वञनि ऐं ॾिसनि त तव्हांजो नालो फाइनल लिस्ट में आहे या न। काफ़ी जेके दोस्त आहिनि जिन जूं मार्कूं 50 खां अबव आहिनि उन्हनि जो फाइनल लिस्ट में नालो अची चुको आहे। दोस्तों रिज़ल्ट खे चेक करण जो ॿियो तरीक़ो इहो आहे त मां कमेंट सेक्शन में पंहिंजो WhatsApp नंबर तव्हांखे ॾियां थो। तव्हां उन WhatsApp नंबर खे सेव करी फाइनल रिज़ल्ट जेका आहे हू मूंखे मैसेज करी तव्हां वठी सघो था। मां वटि जेके बि PDF जेके ताज़ा ई पिया आहिनि मां तव्हांखे शेयर करे वठंदुसि। तव्हां पंहिंजे डिस्ट्रिक्ट तालुका ऐं पंहिंजे UC जो नालो चेक करे सघो था। दोस्तों मिलूं था IBA जी कंहिं नई अपडेट सां गॾु कंहिं ॿी वीडियो में। तेसीं ताईं जे लाइ इजाज़त। जेॾांहुं पेर तेॾांहुं ख़ैर, सिंध सलामत साथ सलामत, अल्लाह निगहबान।